शिकारपुर खां फ़कीर कमालदीन मक्सी जी रिपोर्ट। ज़िला शिकारपुर में वधंदड़ क़बीलाई झड़नि जे ख़िलाफ़ ऐं क़बीलाई तकरारनि ॼाणाई महर बिरादरीअ जे नौजवान शहीद सदाम हुसैन महर जे बेगुनाह क़त्ल करण ते जवाबदारनि जी गिरफ़्तारीअ जे लाइ महर बिरादरी जे लातादाद माण्हुनि जहान खान स्टाफ वटि इंडस हाईवे ते धरणो हयो, जेको धरणो केतिरा ई कलाक जारी रहियो, जॾहिं त धरणे में डॉक्टर नवीद महर समेत GS सिंध महाज़ पारां इमरान मंगी, नईम महर, निसार महर, वाजिद शेख, ज़ाहिद कांधड़ो समेत लातादाद कारकुननि शिरकत कई, जिते हिननि ख़िताब कंदे चयो त ज़िले शिकारपुर में क़बीलाई झड़नि जे ख़िलाफ़ रियासत ख़ामोश तमाशाई बणियल आहे। रोज़ानो क़बीलाई झड़नि में केतिरा ई नौजवान निशानो बणिजी रहिया आहिनि। क़बीलाई झड़ा ख़त्म करायो ऐं शहीद सदाम हुसैन महर जा क़ातिल गिरफ़्तार कयो। धरणे लॻण जे करे केतिरा ई कलाक रोड ब्लॉक रहियो, जॾहिं त SSP शिकारपुर शाहज़ेब चाचड़ पुलिस समेत धरणे वारे हंधि पहुची करे महर बिरादरीअ जे अॻवाननि सां ॻाल्हियूं करे खेनि क़ातिलनि जी गिरफ़्तारी जो यकीन ॾियारण खां पोइ धरणो ख़त्म कयो वियो।